शहीद बाबा राम जी, कृष्ण जी, शंकर जी सभे भक्ति करता। रविदास बाबा को भक्ति होता नु काहे होता नीमन काम क के गोइल बलु। जितना जना के नाम धनी है कोनो जना जियत नहीं खन। रामू जी मर गइले उनकर कीर्ति गवाता। कन्हैया ब्याधा बन खा के मर गइले उनकर कीर्ति गवाता। राम जी को आदमी के तरले 8-10 आदमी के उनकर नामवा पूरी दुनिया अरबों खरबों लोग लेता रोज। तो शहीद बाबा होगा चाहे राम होगा चाहे कृष्ण होगा चाहे दुर्गा जी चाहे काली जी केहू हो, ये लोग के नाम बड़का बा, ये लोग के काम कर रहे हमने के देखे ना को नहीं जब पढ़ले बने जा। ये लोग के नाम करता तो नाम बड़ा या राम बड़ा, यह प्रसंग सुनाओ तेरे सबसे। ओकरा के बाद तो तू गा देबो जहां छड़े ता फटाक दे गा देबो हम जानते नहीं। हां भाई कोनो बात ना। हां जुटनवा ना हरजी अवधा में कइले, हरजी अवधा में कइले। अरे जुटनवा ना हरजी अवधा में, जुटनवा ना हरजी अवधा में कइले। हनुमान जी छोटी लेके घरे गोर ले राम राज चलत रहे। रावण पथ पर के भगवान लौट रहे, राम राज चल रहा था। हनुमान जी कहले के मालिक तनी हम जाता नहीं माई से भेंट के घूमत फिरत जा, पूरी के ना जाए घूमत फिरत। भगवान कहले कि जा आता लेने के और जुटान के दहले त देश विदेश का जुटा ले नरस हो, त देश विदेश का जुटा ले नरस हो, देश विदेश का जुटा ले नरस हो। देखी देखी खुश भइल बारे अवधेश हो, त देश विदेश करा जनवा ना हरजी अवधा में कइले। अरे जुटनवा ना हरजी अवधा में, जुटनवा ना हरजी अवधा दूर रखो बेसवा बाबा तने अपनो 1 मिनट कम कर है हमरा लागत कान में खाली। अब का होता वाली सभे राजा लुआइल बा, इज्जत समारोह हो रहल बटे। ओही में त्रिविक्रम राजा काशी नरेश पहुंच रहले। तोरे बीड़ा बजावो तो देखो नारद बाबा आ गइल, बीड़ा बजावो तो तबले नारद बाबा आ गइल। देखले जब राजा जी तो सिर के झुका गइल, देखि के राजा जी सिर के झुका गइल, राजा जिस सिर का झुका बेटा पुराण के बात और कितना गा गई है, बेटा पुराण के बात और कितना गा गई है। इस राजा को गोल लगे नारद बाबा जय हो नारद। कहने से बाबा कहले कि त्रिविक्रम तू राजा हवन, जितना राजा जुटल बड़े सबन से महान तू कहइबो। कैसे तू कहां का राजा हुआ? काशी के, काशी धरती के अधीन अइबे ना करेला। ओकरा के शंकर जी के त्रिशूल पर मारल गेल बटी बसल बा। कहले वो लीला करी में साझ देबो। कहले कि साझे बानी बोली, कहले कि सबका के प्रणाम कली हो। राम जी के दोहिना बगल में बैठल होई एगो दाढ़ी वाला साधु विश्वामित्र बाबा छत्री राजा हमें, राज ऋषि हमें, ब्रह्मर्षि के उपाधि मिलल नहीं के वही उनका लगा जो है तो तनी सीनावा तान के घमंड में साधु दाढ़ी बढ़ा के साधु होई रहतल भइल बलो साधु होइलो। तो नारद राजा जी संभाले ले बचाना वाला, ये तो जानी करी हां विश्वामित्र के प्रणाम। जब करी हाँ विश्वामित्र के प्रणाम। नारद ब्रह्मचारी चाल चल भारी, चाल चल भारी दादा मन में बिचारी। वही के अरविंद कहले गाना वाना, अरे गाना वाना जन करी हा विश्वामित्र के प्रणाम। वह काशी नरेश जाता प्रणाम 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 जी राजा जी प्रणाम। भइल बड़े बड़का बाबा अवतान हो गए तन बाह चढ़ा के
अब तो विश्वामित्र जी क्षत्रिय राजा रहले साधु बाद में भइले भीतर गरम भइल बड़े जैसे समाज सभा उड़सल बिया अपने गुरु का अपमान सुनना तक पाप है तुम सामने से देख लिए कहे का कहनी गुरुदेव की अपमान कइले बा कल पहले हनुमान का शपथ लो कल हनुमान के क्रिया जोन को है तो मानो का कहता नहीं अतः कर सूर्योदय से पहले गर्दन काट देबे के बा काट दे गुरुदेव शपथ लेते नहीं हनुमान के गर्दन काट दे के कर गर्दन काशी नरेश त्रिविक्रम के कल काट दे भोर से पहले कि बोल चनावा के बारो की रे हमके 3 गो निकाली ले बनवा के बारो की 3 गो निकाली ले बनवा के बारो हम के बारो की मैं हनुमान की शपथ लेकर कहता हूँ कि सूर्योदय से पहले त्रिविक्रम काशी नरेश का गर्दन काट के आपके शरण में डाल दूंगा। ये बात जब राजा जानले कि प्रभु जी हनुमान के क्रिया खोले बड़े कि हमारे गर्दन भी इन्हें फजीर होकर से पहले कट जाए कल कि नारो अरे लड़ दो कहा बोले दादा आगे नाथ ना पीछे पगा अपने मतलब के घूमो हर जगह हाजिर हो गए बाबा नारायण नारायण राजा राजन बड़ी पसेना आइल बड़ो का भइल तर तर पसेना छोड़ तर का भइल पसेना ना छोड़ी सबरे प्राण छोड़े के बताओ कल का भइल बा तो हनुमान के क्रिया खा के राम जी 3 गो बाण निकाल ले बड़े कहले कि बाँच जेबो उपाय बा हनुमान जी घरे जाता रहे पहुंचल नहीं खन तने डेगारे बढ़ जा तू जल्दी वो पैदल घूमत जाता रहे तू डेगारे बढ़ जा रथ ले लो आ जाके अंजनी माई के गुड़ धली हो जले हनुमान के क्रिया ना खई है कल अपन समस्या बताई हम अब जाता रहे राजा जी जाके अंजनी जी के गुड़ धलल बड़े कल की माई हाथ जोड़ी पूजी ले चरण माई मानी जाई तू मानी जाई तू मानी जाई तू हमारो कहना ये माई मानी जाई तू हमारो कहना ये माई गिरो मानी तोहरे शरण माई गिरो मानी तोहरे शरण माई और भी रहते दादा कहले कहना ये माई दादा कहले कहना ये माई साज आवाज काटता तो ध्यान दो वो है भगवान राम के भक्त हनुमान जी भी घरे पहुंचल नहीं खन आ तले काशी नरेशिया के माई योजनी के गोड़ धले माई को उठो कल कि ना माई हम उठब ना अरे उठ ना माई हम ना उठो कहली कि शरणागत के रक्षा कइल हमने काम हम बोल समस्या बता कहली कि ना उठो चले हनुमान के क्रिया ना के बदले हम ना उठो कहली कि हनुमान के सौगंध खाता नहीं तोरा के बचाई बोल का भइल बा खड़ा भइल त कलस की माई राम जी हनुमान के क्रिया खा के 3 गो बाण निकले बड़े कि सूर्योदय से पहले गर्दन काट दे आ तू हनुमान के क्रिया खले बोलता हर बेटा हमें कि हमरा के बचावे के तले सुनाइल बा आवाज माते कहले कि जल्दी लुको गाड़ा लुका जो भीतरी घर में लुका गइले जाके एने हनुमान जी आइल बड़े बड़ी पुराना धुन हो कि केसर के गंध लेके अपुरुआ चल केसर के गंध लेके पुरुआ चल रहे केसर के गंध लेके पुरुआ चल रहे देखनी की तहरा घरवा के देखनी की तहरा घरवा के खिड़की खुलल
मैया के दर्शन भइल रहे ढेर दिन पर मैया के दर्शन भइल रहे ढेर दिन पर मैया के दर्शन भइल रहे ढेर दिन पर मैया के दर्शन भइल रहे का जाना तारे हनुमान जी के घर में कौन लीला लागल बा सब लीला लीला धारी के सब लीला लीला धारी के पहले से चल रहे सब लीला लीला धारी के पहले से चल रहे जब जाता रे माई के गुड़ पर गिरले हनुमान जी के माई देखले कि माई दुलारत प्यारत नहीं खी ना आशीर्वाद देहली हूं बहुत एकदम बैठ के क्रोध में माते कल की चुप कल की माई आखिर कारण का बा कहतर की माई तार धूमिल मन लगा था तो हनुमान बोला तारा मैया से बचनवा ये भाई मत बोला तारा हनुमान से बचनवा ये भाई काहे दुखी मन भइल बाबा बनवा ये भाई काहे दुखी दाहर भइल बाबा बनवा ये भाई बोलो बाबे किया केहू बोलल आ की बोलल केहू दादा किया केहू बोलल आ की मारल केहू दादा बोलो केकरा के बना दी अपना गादा के निशाना केकरा के बना दी अपना गादा के निशाना वही के काके कहले अरविंद आजा गनमा ये भाई वही के काके कहले अरविंद आजा गनमा ये भाई काहे दुखी भइल बावे तहर मनवा ये भाई काहे धूमिल भइल बावे तहर मनवा ये भाई चुप रहो पहले राम की क्रिया खो अपना स्वामी क्रिया खो तब अपन दुख बताई भगवान से हनुमान जी कहले कि हम अपना स्वामी राम का शपथ लेता नहीं कि तहर बात पूरा कर माई बोलो तो अब कहले कि अब मन खुश बा बाहर निकल के ना बड़े रे भरिया राजा रे कसिया अब काशी नरेश त्रिविक्रम बहरी निकलल बड़े कल के माई ई के हो ई है नो हो त्रिविक्रमा हो आके गोड़ धैले रहलो हम क्रिया खैले वाली तहार के एकर जान बचाएमी हो कि काशी नरेश हमें तारा अनुपस्थिति में राम जी को मीटिंग कोइले रहे राजा लोग के आ वो मीटिंग में जाके ई विश्वामित्र के अपमान कोइले बा तो तहार स्वामी राम क्रिया खैले बड़े अपना हनुमान भगत के कि एकर गर्दन काट दे आ हम क्रिया खैले वाली तहार हनुमान के हां के बचाई कि हम बचाई आ तू क्रिया खैले बड़ा राम के कि हमर बात मनबो हनुमान जी कहले कोबला ई कौना चक्कर भी हमें डाल देहलू हमरा के वही फैक्ट्री से लड़ाई करे कहतारू जना फैक्ट्री में हम लेबर के काम करी ले बाकी वचन देले बानी क्रिया खेले में तो बचाई माई चल राजवा चल ले जाकर ढुका दे पानी में सरदू जी में हमरा याद रहे कि कहीं जाड़ के मौसम हो या कुहा गिरत होई तो त्रिविक्रम के कुरिये के मरगो रहते पानी में हाथाना पानी में ढुका देले कि राम जी पर बाण पानी के सतह पर ना चलई है काहे वरुण देवता के पहरा होला यही से बढ़िया प्रतिष्ठित संत आदमी जानकार आदमी पानी में जाला नदी में नु तो ऊपर वाला सतह हटा के तो बुड़की मारेला अब बेवकूफ हो जाने से धूरा छटले हम जन्नी वही गंगा जी के लोग पांव पखारता अब मौगा हवा वही में पानी छूले से जाके हां भाई गलती कनी वही गंगा जी के जल छिड़काता जितना मौगा बड़ा सो लेकिन छप शुद्ध अब बहु न छुए के डीबा से पानी निकाल लो भले अलगा जगह छुओ गलती नहीं कनी को पैसा दिल तने भरम लोय में चले काहे लेके देखी हाथना पानी में ढुका दल हनुमान जी ले जाके आओ ने भोर हरिया भइल भगवान से कहनी विश्वामित्र बाण चलावो जय श्री आज्ञा गुरुदेव त सभी कली सनवारे हर जी बाण मत चलावे सभी कली सनवारे हर जी बाण मत चलावे पहला बार मारले बड़े बाण गइल बा आ जैसे सोझा गइल हनुमान निकले के रे राजावा पहिल का बाण आवत सिंहल पावर लेके राम राम को
जयराम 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 एकदम फास्ट लगल कहे राम जी के नाम और बाण आइल बा तो हनुमान जी पहले ही राम जी से वचन ले रहे कि और नाम जे जपत हो ओकरा पर और हथियार काम ना करे के चाहिए। तब जब गोइल वाले बाण महाराज राम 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 परिक्रमा करके जाके लौट गए। पहली बार राम का अस्त्र शस्त्र निष्फल हो रहा है। पहला बाण जब असफल हो गई पहला बाण जब असफल हो गई तब श्री राम जी दूसरा चलाइले। जब दूसरा बाण गोइल बा माली हनुमान जी कहले करे हे डबल पावर वाला होता बाण ते अपनो डबल पावर लगाओ अब खाली राम जी के मत जाओ माइयों के नाम मिला दे सीताराम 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 सीताराम। हाँ दादा दूसरा का बाण एक होता है माता पिता दोनों आदमी के नाम होता है और दूसरों निष्फल हो गए। पहला बाण जब असफल हो गए दूसरा बाण जब लौट गए दूसरा बाण भी निष्फल हो गया। गुरुदेव दाल में कुछ काला है चलिए जहाँ पे है वहां पर चलिए। जब ओजा जाता तो हर तरह के हनुमान जी रुआ घरे ना कोई नहीं हो तरह के गोयल नहीं हम मालिक डेगारे लौट कोई नहीं हो तने इमरजेंसी बुझाइल हमरा कहले कि तो तू ही रोकले कहले हम ही सिखाने हो अरे और नामवा जो पत्ता बाणवा लौट जाता कहले कोई बात नहीं तीसरा बाण चलाया जाए। अब जब ट्रिपल माने 3 गुना पावर के बाण चलौले बड़े राम जी कहले हनुमान जी कहते राजावा अब खाली भगवाने के मत जाओ भक्त वत्सल हनुमानों के जो में तेहू 3 गो फौर लगा दियो। अब लगल कहे सीताराम सीताराम जय हनुमान सीताराम जय सीताराम जय हनुमान जय। तीसरा बाण मालिक फर्जी चलौले बड़े आज जब निष्फल होकर लौटल बनू हर हर आंख से लूर गिरे लगल कहले कि आज हमारा कर मृत्यु दंड जैसन हो गइल बा। हे गुरुदेव हे विश्वामित्र बाबा आज प्रथम बार एक रघुवंशी का वचन फेल हो रहा है जबकि हमारे खानदान का नियम है रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाए पर वचन न जाई। हे प्रभु हमरा करो बाण से मार दिया पर वचन जे ना रखलो कर जे कोनो फायदा नहीं के। अब आंखी में लोर हनुमान जी देखलन हर हर रोवे लगले कहले करे राजवा निकल के जाके आप विश्वामित्र के चरणिए पर गिर जू कह दे के गुरुजी हमरा के क्षमा कर दी अपन वचन राम से वापस मांग ले तो हनुमान के मौत हो जाई। आके गिरल बड़े चरण में गुरुजी माफ के लिए तब जाके हर जी के चरण में गिरल बड़े कि पश्चाताप भइल बा मनवा में तो जाके गिर गइल हरि के चरणवा में। दीन जानी होतारी दीन बंधु अपना भक्त का निर्मल कया कोइले। हनुमानो जी राम के शरण में गिरल बन के हे प्रभु जी गलती हो गइल बका लोरा बाछल कतबा नैनवा में लोरा बाछल कतबा नैनवा में जग गिरी गइले हरि के चरणवा। ओ है भगवान हनुमान जी के कहले हनुमान लड़ाई में हम जीतल नहीं खी तू ही जीत गइल हमरा के अपना बस में कहले हलो ई प्रसंग एक चौपाई करलो सुमिरी पवन सुत पावन नाम अपने बस करी राखू राम कथा गोइल मन में सोचा अपना मन में ऐसे कह जाला कि कहो कहां लगी करे बड़ाई आ राम न सकहि नाम गुण गाई। राम जी अपना महिमा के गुण के बखान अपना हाथ में घर कर सकत। एक माला हमने जदुवंशी गायक जी के हमरा एगो उमेश भाई आइल बड़े बहुत सुंदर साने धे के चला हमें बहुत सेवा तू मंच पर आवे माला देवे के मनोहर भाई ना जाने ले जय हो जय हो।